आई भैया, हम गायक राजकुमार शर्मा आप सब भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लागत नहीं। आज हम एगो बहुत ही सुंदर भोजपुरी गाना आप सब लोग के आगे पेश करता नहीं। हमार बड़ भैया अंकुर जी नाल पे संगत देता नहीं और बेंजू पे संगत हमार विश्वामित्र भैया देता नहीं। एगो लड़का एगो लड़की के देख के कहता भैया अरे मुआ वही के रहे तोहरा हो, अरे मुआ वही के रहे तोहरा मुआ दे तू जान से, मुआ वही के रहे तोहरा अरे मुआ दे तू जान से, काहे के मुआवेलू नजरिया के बान से, काहे के मुआवेलू नजरिया के बान से, मुआ वही के रहे तोहरा मुआ दे तू जान से, मुआ वही के रहे तोहरा मुआ दे तू जान से, काहे के मुआवेलू नजरिया के बान से, काहे के मुआवेलू नजरिया के बान से। और यू लड़का कहता मरब तेलवार से तो कुछ ना बुझाई, नजरिया के बान से जे घायल हो जाई, मरब तेलवार से तो कुछ ना बुझाई, नजरिया के बहान से जे घायल हो जाई। मिली ना दवाई तोहरा कवनो दुकान में, मिली ना दवाई तोहरा कवनो दुकान में, काहे के मुआवेलू नजरिया के बान से, काहे के मुआवेलू नजरिया के बान से। लास्ट में लड़का कहता अंकुर गोविंद के जनी ताड़ा पावा, राजकुमार के दिल में बसावा,
जनी तारा पावा विश्वामित्र गोविंद के जनी तारा पावा राजकुमार के दिल में बसावा पड़ल बाटी पाला भोज पुरिया जवान से पड़ल बाटी पाला भोज पुरिया जवान से काहे के मुआवेलू नजरिया के बान से काहे के मुआवेलू नजरिया के बान से मुआ वही के रहे तुहरा मुआ दे तू जान से मुआ वही के रहे तोहरा मुआ दे तू जान से काहे के मुआवेलू नजरिया के बान से काहे के मुआवेलू नजरिया के बान